तो हमारे देहाती बिलू मगहिया भाषा में रोस्ट लेके हम फाड़ होवेला है वीडियो भाई देख। तो थोड़ा गाड़ी में लेवे तो बकचोदी। ठीक है भाई, वीडियो पूरा देख, मजा आवेला। वीडियो का स्टार्ट करेंगे। अभी मजा आएगा ना। खेल गलो कागे आ कर रहे हैं। कितना ले चुनी किने आला भाई वाले आगे आगे बढ़ाएंगे बकचोदी बतिया ले तो कचकचा के। एक गार चटा 10 रुपया, एक भूख चटा 10 रुपया। डीजे डीजे मीना बाजार के रंडी है, एक गार सब मारा हो। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? बहन चो तू जानी नहीं, एक ढोली चाटा 10 रुपया, गाड़ मारा 20 रुपया। पीछे वाला चाट कै रुपया ले गए बकचोदी। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। तू सुन रहा भाई छिमरे, तू आगे बोलने कोची बोले चाह ही। बतिया मानते तो कोची करनी भाई, हम साफ से बता भोसड़ी। भाई तू ही एकदम गाड़ मारे फिर हम लगने एकदम खटिया बिछाए लगने बात मना छोड़ी ने भोसड़ी। आगे की छिंदरी की चटबो काहे के छिंदरी पगला के निकी सब 10 रुपया मरवेले। छगे रंडिया हर एक माल इसीलिए भी 10 रुपया में गाड़ मरवा नी। भाई वीडियो में तो मजा आ गया। चैनल सब्सक्राइब कर ले, हमारे ऐसने ऐसने वीडियो लेते रहो, लाइक कर मगहिया बिल्लू के गाड़ मार दे एकदम करके। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? खत्म।